न्देयम् कामस्वम् पुरुषा नः अश्वपूर्वाम् रसमत्यामस्मि नादप्रबोधिनी श्रियन् देवीमुपक्वये शीर्मा देमीयुषता स्मिताम् हिरण्यप्राकारा मात्राज्वलन्ति तृप्ताम् तर्पयन्ति पद्मे स्थिताम् पद्मवर्णाम् पविवर्पय श्रियम् न्दां प्रभातां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके भजुष्टामुदारा सां पत्मिनेमीं शरणमहम् प्रपद्ये लक्ष्मीर्मेणस्यतां त्वाृणे आदित्यवर्णेतपसोदिजाता वनस्पतिस्तवविष्टोदभिल्वः तस्य फलानितपसानुरन्तु मायान्तराजाश्च अलक्ष्मी उपैतु माम् देव सह कीर्तिश्च दुर्भो तस्मि राष्ट्रस्मिन् ददातु मे मृत्तिपाशामलाञ्जेष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभोदिमसमृद्धिम् च सर्वान् निर्नुत गन्धद्वारान्दुदादर्शान् नित्यपुष्टाम् प्रदेशिणे ईश्वरेगम् सर्वभूतानाम् त्वामिघोपक्वये श्रियम् मनसक्ता ममाकोतिम् पाचः सत्यमसीमहि पशूना रूपमन्नस्य मयि श्रीक्षयताम्यसः कर्त प्रजाभूता मयि मे कुले मातरम् पद्ममालिनी आभसृजन्तु स्निग्धानि चिक्वि मे गृहे जधेवे मातलग्नश्रियम् वासय मे कुले आद्राम् यः प्रणे यष्टिम् पिङ्गलाम् पद्ममालिनी कन्दाम् हिरण्मयेम् लक्ष्मीम् दातवेदो महावः द्रां पुष्टरणे पुष्टिं सूर्याम् सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं महावः ताम् महावः महाभहजातवेदो लक्ष्मीमनभगामिनी स्यां हिरण्यम् प्रबोधं गावो दास्योऽस्वानिन्दयम् पुरुषाण पद्मप्रिये पत्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मतणाय ता विश्वप्रिये विष्णुमनानुकूले त्वत्पालपद्मं मयि सन्निधस्वा श्रियै जात स्त्रियः निर्याय श्रियंवयो निृप्यो ददातु श्रियंवसा नाम मम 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 ममत्वमायन् वजन्ति सत्यः सपितापितह्योन् श्रियै वैनम्ब्रियामाददाति सन्तदमृजावशकृत्यं सन्द सन्दीयते प्रजया पशुभिः एवं वेद ओ विद्महे विष्णपत्न्यै च धीमहि तन्ना लक्ष्मी प्रद आप्ष्मि प्रचोदयाद। पूम् पूम् यद्भूम् नात्योर् ्यतिते क्लिमन्नाथमन्नाद्यायते आयङ्गो प्रस्थिरक्रमेतन्मातरम् पुनः पितरम् च प्रयन्सु वः समविराजदि वा क्वङ्गायसि स्त्रिये प्रत्यस्य वभत्युभिः अस्य प्राणादपानत्यन्तर्करनिरोदना यज्ञाकृतपरो वपमन्युनायवत्या सुकल्पमग्ने तत्तव पुनस्त्वयामसि यस्य मन्यपरो तस्य पृथिवी मनुदत्वसे आदित्याविश्वे तद्देवावसवश्च समाभरन् मेदिनी देवी वसुन्धरा स्याद् देवी वासवे पितॄणां श्रोत्र चक्षुर्मणः देवी हिरण्यकर्मिणी देवी प्रचोदरे तदने सत्यायने सीता समुद्रवती सावित्रीह देवी मयगी महोदरणे महोव्यदिष्टा श्रृङ्गे श्रृङ्गे यज्ञविभीषणे इन्द्रपत्नी व्यापिनी सुरसनि लिघा वायुपरिजलशयने श्रियताराय सत्यस्वपरिमेसिनी स्वपरि दत्रङ्गाय विष्णुपत्नी महीन्देवीं माधवीं माधवप्रिया लक्ष्मीं प्रियसखीन्देवीं नमायु सवल्लभा ॐ धनुत्तरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्मधरा प्रज्वर विष्महे सर्वसिद्धैत जीमहि तन्नोदरा चयात् शृण्वन्ति श्रोणाममृतस्य गोपा पुण्यामस्या उपशृणोमि वाचम् महेन्दे विष्णुपत्ने मचुर्या रथि मे नागम् अविहायजामः वेनाविमनुर् विचक्रमे मये जिवम् पृथिमे अन्तरिक्षम् तत्क्षोणयि निश्चमयित्तमाना पुण्यकस्वकं यजमानाय गृह्णति ृणाहि <Sess> कृतपदेशवितराधिपत्यै पयस्पतिरन्दिरा नोऽस्तु नुपदिशाम् विष्णुपत्येता सोया मनोता बृहस्पतिर्मातरिद्योगवायुः सन्तु वाना अपि नो गृणन्तु ीताम्बा दिवा तरुण अस्य सा न विष्णुपत्नी स प्रदसफामे गोपाय ये जभ्या तानि कुरु सर्वमायुरुपासदा नियमन्त्रं मे गोपाय यमृषयत्रैर्विदुः या ऋषसामानि यजोगुं श्री सागि श्रीरमृदा सदा अग्रे कृत्वा कमपि चरणम् जानुनैकेन तिष्ठन् पश्चात्पार्थम् विवलनजुषा चक्षुषा सव्ये तोत्रं करसरसिजे दक्षिणे ज्ञानमुद्रा आबिभ्राणो रथमतिवसन् पातोना कोटवेशः येषा नारायण श्रीमान् क्षीरार्णवनिकेतनः नागपर्रियं कमुत्रृत्य त्याघतो मधुरां पुरीं तासाम बिरभूत् चौरिः சீதாம்பரதரஸ் ரகீ சாக்கா மன்மத மன்மத ஆழ்வாறுகள் மடலெடுக்க அழகுடைய பெருமாள் பணி கொண்ட மணவாடப் பெருமாள் அழ்ந்தாரைக்கரையேத்த தவவதரித்த பெருமாள் ஆனைத்தன் அருளை இந்த வருளாள பெருமாள் அழிகொண்டன் நிரவிமறை தருள் செய்த பெருமாள் ஆணை மறித்தழகாலே வெல்லவல்ல பெருமாள் அழ்கடரைக் கடைந்த மறக்கமுதூட்டும் பெருமாள் பின்னறிய பின்னெறியளி வந்த பெருமாள் நம் தெய்வசிகாமணி பெருமாள் திருவுக்கும் திருவாகியவா நிலவரகான தேவர் படலாயருகங் கொம்பினுக்கு விட கொண்டு நீளா துங்கஸ்தனகிரி தட்டீ சுத்தராய் நப்பின்னை கொங்க மேல் வைத்துக் கிடந்த மலர்மார் வழகை பின்னான்வன் அங்க வந்து திருமடந்த மண்மடந்த இருபாலந்திகழ சீரிய சிங்காகணத்தின் மேல் தொண்டாமலகுமக்க செங்கமலக்கடலின் சித்துதழ் போல் விரலுமாய் அடிச்சோதினி நின்ன தாமரையாயல்ததுவோ என் நம்படி நிலையார நின்னவழகும் கரையினாறு துவருடுக்கைக் கடையாவின் கழிகோள்கைக் கரையினாராய் பசுநிறைமே புந்து கண்ணுமே தினிது வந்த வாத்தல்யம் விளங்கும்படி நல்லங்கமுடையதோர் கோரூநினின்னவழகும் முடிச்சோதியுனது முகச்சோதி மலர்ந்ததுவோ வென்னு கோவிந்தாபிஷேகத்தால் திருமுடியில் நல்தரித்த பிரகாசகமாய் கதிராயிரமிரவி கலந்தரித்தால் ஒத்தனண்முடியும் சவிதாசமிதாதாரம் பிபிராணம் முகபங்கஜம் என்கிறபடியே முருவலெடுத்த கலமென்னலாய் சுவாமித்வலோபதான சௌஜீல்யப் பிரகாசகமான மயமான முகாரவிந்தமும் அலர்ந்து குளிர்ந்திருக்கிற இரண்டு தாமரை பூக்களை மதத்தாலே அமுக்கியாடுகிற இரண்டு வண்டொழுங்கு போலிருக்கிற தங்கைச் சார்ங்க மதுவே போல் அழகிய पतिम् विश्वस्यायङ्गरप्रमाणम् व अण्डाधे अनैत्तुलहमुदयवरविन्दलोचननन् सर्वे त्वरत्वचिह्नमाय मितो भक्तस्पर्धस्फुरितसपरद्वन्द्वलित तिरुक्कण्डम् कस्तूरीकलितोर्ध्वपुण्डतिलकम् यन् திருநெற்றியில் ஜாத்தின கஸ்தூரி திருநாமமும் மகட்டுயர் கற்பகத்தின் வல்லியோ கொழுந்தோவின் நித்திய சந்தேகஜனகமான கோலநொடிமூச்சினழகும் அதனுடைய பல்லவோல்லாத போலிருக்கிற திவ்யகபோலங்களும் அதனுடைய நவதுசுமம் போலேயாய் பன்னிலாமுத்தம் தவழ் கதிர முறுவல் செய்து என்கிறபடியே பூர்ணச்சந்திரன் முழுநிலாவை கொடிந்தார்போல் திருமுத்தினொழியைப் பிரவஹிக்கிற ஸ்மிதவிலமும் சீலா ஜெடீபூயதே என்ன அந்த சௌஜீல்ய காஷ்டாபூத சௌலபிய பிரகாசகமாய் அலவலமை தவிர்த்தவழகனென்னம் ஆதரம் பெருக வைத்தவழகனென்னம் குழலழகர் வாயழகர் கண்ணழகர் கொக்கூழிலெழுகமரப்பூவழகர் என்னம் அனுகூல பிரதிகூல விபாகமர அகண் பெண்வாசியருக்கு மத்தொன் இனைக் காணாமல் ധമ്മനം കണ്ടവർഹം മനം വഴങ്കതകലമനുജനയ വിഷയതാംഗത മാമന് കാട്ടിനെത്തിളത്തതിരുമേനിയും അർച്ചകപരാധീന അഖിലാത്മ സ്ഥിതി എന്ന് അർച്ചകപാരതന്ത്രത്തെ തന്നയിട്ട് പാർത്തഞ്ചിനമറ திருக்கையில் ஞானசக்தி பிரகாஷகமாய் எடுத்து பிடித்த திவ்யாயுதங்களும் அனைத்துலகமுடைய வரவிந்தலோச்சனென்சேஷித்த வருதம் மனம் வழங்கதகலமனுஜனயன விஷயதாங்கதமாய் மாமன் தொட்டு காட்டின